उपस्थित हे यहाँ, सब ला धन्यवाद बोलना चाहत हों कि आप मन अपन कीमती समय दे हो, यहाँ उपस्थित हो। मैं हूँ छत्तीसगढ़ के कलाकार भूपेश कुमार लिल्हारे, जेला आप मन कहीं ना कहीं यूट्यूब एल्बम सॉन्ग्स या फिर सोशल मीडिया के माध्यम से देखे हो। मोर स्कूलिंग यहीं राजनांदगांव से ही हो हे। गायत्री स्कूल, पास आउट हों गायत्री स्कूल से, नीरज स्कूल हे। तो ये मोर पहला छत्तीसगढ़ी फिल्म हे, मया के पाती, जो कि अभी प्रचार में आहन हमन ह यहाँ राजनांदगांव में। जो मया के पाती फिल्म एक बहुत ही शुद्ध पारिवारिक फिल्म हे, जेला कोई भी वर्ग के साथ आप मन देखे बर जा सकते हो, अपन भाई बहनी फैमिली के साथ। और अगर आप मन ला छत्तीसगढ़िया रोमांस में डूबना हे तो आप मन ला जरूर देखे बर आए ल पड़ही 21 मार्च से आप मन के नजदीकी सिनेमा घरों में मया के पाती हमर फिल्म ला। जी, यूट्यूब में 100 से भी ज्यादा मोर एल्बम गाना हवे यूट्यूब में। जी, फिल्म के माध्यम से तो बस यही संदेश है कि आजकल के जो जनरेशन है, आधुनिक टेक्नोलॉजी के जमाना में लोग मन हा, लेकिन हमर फिल्म में मया के पत्र के द्वारा अपन दिल के बात करथन हमन ह, जो भी मया के कहानी। प्रणाम हे। अउ जैसे मीडिया वाले मन ला चौथा स्तंभ कहे जाथे, तो मैं भी ये मीडिया के माध्यम से पूरा जनता मन से अनुरोध करत हूँ कि हमर जो फिल्म आवत हे मया के पाती, जो 21 मार्च को रिलीज होवत हे, तो बाकी छत्तीसगढ़ी फिल्म ला जैसे मया दुलार पूरा जनता देथे छत्तीसगढ़ के, वैसने मैं भी चाहूँ कि ये भी फिल्म ला वैसने ही मया दुलार दे, अउ खासकर राजनांदगांव, काबर कि हमर हीरो जी यहाँ से हवय, अउ जहाँ मतलब घर बोल सकत हो एला ओकर, तो मैं भी सबसे निवेदन करत हूँ कि ओमन हमर फिल्म मया के पाती ला देखे बर आए। भूमिका क्या है? एमे मोर कैरेक्टर राधा अउ राधिका के हे, अउ मैं एकर अपोजिट काम करे हूँ। अउ एकर से पहली मोर पाँच-छह फिल्म अउ छत्तीसगढ़ी रिलीज हो चुके हे, अउ राजनांदगांव में अपन हर फिल्म के प्रमोशन में आत हूँ, ए बार भी आए हूँ, अउ यहाँ से कुछ ज्यादा ही उम्मीद लेके आत हूँ, काबर कि ये एरिया मोला बहुत ज्यादा पसंद हे राजनांदगांव, अउ यहाँ के मन सपोर्ट भी बहुत अच्छा करथे, तो उम्मीद है कि आप सबके माध्यम से जनता तक हमर मन के बात पहुंची। जय जोहार। सबसे पहले तो thank you आप सभी को, सारे मीडिया वाले को, राजनांदगांव की सभी जनता को जय जोहार। मैं मीडिया वालों के थ्रू आपको प्रणाम करती हूँ। मैं श्रुति सिंह हूँ और मैं रायगढ़ की रहने वाली हूँ। ये मेरी सेकंड मूवी है और मया के पाती जो हमारी मूवी का नेम है, उससे ही आप लोग समझ जा रहे होंगे कि प्रेम से भरा हुआ है ये मूवी। और समाज में बहुत जगह मतलब सच्चे प्यार की बहुत कमी हो गई है। तो जब आप लोग 21 तारीख को मूवी देखने जाएंगे तो आप लोगों को पता चलेगा कि ये मूवी प्यार से तो भरा ही हुआ और बहुत प्यारा मूवी है। तो प्लीज आप लोग 21 तारीख को यानी कि परसों मया के मूवी देखने जरूर जाइएगा।